जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम संगवारी हो। संगवारी हो, नवरात्रि पर्व के हार्दिक शुभकामनाएं जम्मो संगवारी मन ला। हमर छत्तीसगढ़ के जितना रहोइया संगवारी मन ला, हमर भारत देश के रहोइया संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। और संगवारी हो, जानथव छत्तीसगढ़िया सबले बढ़िया कहे गे हे, तो आप मन देखत हव छत्तीसगढ़ महतारी के यहाँ पोस्टर लग चुके हे। ये हरे श्री कृष्णा दुर्गा उत्सव समिति उरकुरा, शक्तिपारा, वार्ड नंबर 16 के दृश्य है, जो कि आप मन देखत हव रायपुर के अपन बिरगांव नगर पालिका उरकुरा के दृश्य है। संगवारी हो, यहाँ हमर उरकुरा के नान नान लइका मन बहुत जबरदस्त कलाकारी से एक से एक ये पंडाल बनाथे, जो कि हमेशा पहले दिन कुछ और रहिसे, रातों रात कहीं ना कहीं कुछ ना कुछ परिवर्तन होते रहिथे। और आप मन ला हमर छत्तीसगढ़ के जो महतारी हे, ओकर दृश्य भी देखे मिलत हे आप मन ला पंडाल मा। और बोलथे कलकत्ता वाला मन बहुत जबरदस्त बनाथे, मगर संगवारी हो, छत्तीसगढ़ मा छिपे हुए कलाकारी ल उहू ला आप मन पहचानो और जानो। और कुछ उरकुरा के निवासी संगवारी मन, जो कि श्री कृष्णा दुर्गा उत्सव समिति के तरफ से आप मन ला बहुत बहुत नवरात्रि के हार्दिक शुभकामनाएं। और आप मन सीखव, कुछ सीख लेवव दुर्गा समिति के तरफ से। आज देखथन कहिथे छत्तीसगढ़िया मन मात्र दारू पियल जानथे। संगवारी हो, ऐसे नहीं होय। आप मन छत्तीसगढ़िया मन म कतना कलाकारी हे, आप मन कि देखव और जानव और पहचानव। तो संगवारी हो, ये वीडियो ला अधिक से अधिक शेयर करे करा। और यहाँ पूरा 20 साल से लेके 40 साल तक, और पहली पूर्वज मन बतात रहिसे कि यहाँ हमन बैठाना स्टार्ट करे हन। और ये हा श्री कृष्ण मंदिर प्रांगण है, जेमा दुर्गा, गणपति महाराज हर चीज बैठाथे। और लुक हा आप मन ला पंडाल के लुक बहुत चेंजेस हट के रहिथे। और एकर पूरा जितना है सियान है। और का नाम है तोर भाई? कोमल प्रसाद साहू। कोमल प्रसाद साहू जी, जो कि विकलांग है, वो भी भाई रात में देखत हे और जागत हे। और कतना पढ़े भाई? 12वीं। 12वीं पढ़े हस और नौकरी वोकरी नहीं दे सरकार? स्वयं के नौकरी, स्वयं के नौकरी। हाँ, हाँ, स्वयं के। मैं पान ठेला है। पान ठेला, बहुत सुंदर। का नाम बताए? कोमल पान पैलेस। कोमल पान पैलेस हवय, बहुत सुंदर। संगवारी हो, कुछ सीख आप मन ला बहुत सारे सीख मिलही संगवारी हो। कहिथे बूंद बूंद म घड़ा भरथे, ओसने यहाँ अनेक प्रकार के आप मन ला सीख मिलही, कलाकारी मिलही। आप मन ला अभी स्टार्ट करवाए हो, आगे चल के आप मन देखव। कहिथे ना, छत्तीसगढ़ी बोले म बहुत कहिथे, अपन बोली अपन भाखा बोले बर काबर शरमावत हस, अउ दाई बाबू कहे बर काबर लजावत हस। तो संगवारी हो, आप मन आज देखत हन, छत्तीसगढ़ी बोली भाखा ला बहुत जी मन बोले बर शरमाथे। तो संगवारी हो, हमर ये संस्कृत, छत्तीसगढ़ के संस्कृति, बोली भाखा, रहन सहन, मान प्रतिष्ठा ला बचाना है। और छत्तीसगढ़ के लोगन मन आप मन ला एक से एक कलाकारी और एक से एक तरीका, जो कि हमर छत्तीसगढ़ म जबरदस्त लोगन मन के विचार ला आप मन ला दिखात हव कैमरा के माध्यम से, यूट्यूब के चैनल के माध्यम से। आप मन देखत हव प्रकाश छत्तीसगढ़िया यूट्यूब चैनल के माध्यम से। संगवारी हो, ये पंडाल बनाने वाला सब करा परिचित करवाबो आप मन ला। अभी रात्रि के 12 बज चुके हे और बहुत स्ट्रगल करथे, मेहनत करथे संगवारी हो। कहिथे कि काफ़ी लोगन मन, हमीच मन मेहनत करथन। संगवारी हो, छत्तीसगढ़िया मन बहुत मेहनत करथे यार। यहाँ किसान, ये छत्तीसगढ़ ला धान के कटोरा कहे गए हमर भारत देश ला। और छत्तीसगढ़ में सबसे ज़्यादा धान उगाए जाथे, मगर छत्तीसगढ़ में हमन ला बहुत ठगथे, ठगथे ना भैया, छत्तीसगढ़िया मन ला बहुत ठगथे। और प्यार में ठगा जाथन हमन, प्रेम के भूखन, हमन प्रेम के भूखन। तो संगवारी हो, सब प्रेम के भूख म ठगाए होथे, जान के भी ठगाथन। काबर संगवारी हो, हमन प्रेम के, हमन लालची हन, हमन छत्तीसगढ़िया मन बहुत भोला होथे संगवारी हो। और आप मन देखत हव, सब संगवारी मन, नवयुवा संगवारी एवं सबे कोई सहपाठी, सबे कोई खड़े हे। और कुछ आप मन ला परिचय दिही भाई हा, आप मन के नाम बताहू पहली, सब ला जय जोहार बोलहू आप मन। तहूँ आ जाओ मिथिलेश साहब। हाँ, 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 चलो खड़ा हुआ। हाँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय माता दी। और तोर नाम बताबे। मैं सोनू वर्मा, श्री कृष्ण दुर्गोत्सव समिति के सचिव के पद में कार्य संभालत हूँ। बहुत सुंदर। और ये जो काम करत हो आप मन, के साल से दुर्गा पंडाल बनात हो, के साल से दुर्गा माता ला स्थापना करत हो, ओकर बारे में आप मन के बीच में मैं प्रकाश छत्तीसगढ़िया चैनल से आए हूँ, तो आप मन करा मैं हा इंटरव्यू लेत हूँ। सबले पहले तो प्रकाश छत्तीसगढ़िया आप मन के यूट्यूब के माध्यम से ये हमर श्री कृष्ण दुर्गोत्सव समिति के प्रचार प्रसार होवत हे। हमर काम बुता ला आपके चैनल के माध्यम से जन जन तक पहुँचात हे, ओकर लिए आप ला बहुत बहुत जोहार हे, साधुवाद। वैसे प्रकाश भैया, हमन हा ये हमर चौक में तो उरकुरा के हृदय स्थल कहे जाथे, श्री कृष्ण चौक बाजार। बाजार तो अभी 10-12 साल, 15 साल होए बाजार भरावत, और ये पुराना चौक हरे श्री कृष्ण दुर्गोत्सव समिति। एकर पहले भी मूर्ति स्थापना होवत रहिस हे, पंडाल बनत रहिस हे, लेकिन बुजुर्ग रहिस हे, जो सियान मन रहिस हे, ओमन प्रति से ये नवरात्रि के मूर्ति स्थापना के बूता ला हमन ह 2014 स्टार्ट करे हन। 2014, 2015, 2016, 17, 18, 19, 20, 21, 22, ते 22 के थीम आप देख सकत हव। हमर जो पंडाल के जो सिस्टम रहिथे, हर साल पंडाल ला एक नया आयाम देके, एक नया सिस्टम देके जो लोग मन ला जोड़े के प्रयास करथन। 2017 में हमर थीम वो मोबाइल में रखे रहे हो, तेला दिखाओ। हाँ। संगवारी हो, आप मन ला इमन कतना दिन से काम करत हे अउ कैसे कैसे पंडाल बनाए हे, उ ला आप मन ला हमन कैमरा के माध्यम से दिखाबो संगवारी हो। और संगवारी हो, आप मन देखथव न यार कि मरे के बाद में प्यार मोहब्बत करहू, कोई मतलब नहीं है। जो भी जियत जागत में आप मन के प्यार मोहब्बत दुहू, ओला पाबो संगवारी हो। तो आप मन वीडियो, इस चैनल के माध्यम से जो भी वीडियो रहिथे देखे कराओ और आप मन शेयर करे कराओ, यही आप मन से हमन आग्रह करत हन। संगवारी हो, आप मन ला रूबरू करवात हन, देखत हन कि आप मन ला भाई ह दिखाही कौन कौन सा, हाँ, थोड़ा ये हरे दिखाओ आप मन 2015 के। 2015 के थीम। बहुत सुंदर। ओकर बाद फिर ये है 2016 के थीम। बहुत सुंदर, बहुत वेरी गुड। 2016 के बाद 2017, ये 2017। अति सुंदर। 2017 के थीम रहिस हवय, हाँ। पंडाल के एक स्वरूप रहिस हवय, हाँ। बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ। बहुत सुंदर विचार, बहुत सुंदर संगवारी हो। संगवारी हो, आज देखत हन कि बहुत आदमी ह अपन लोग लइका ल पढ़ा नहीं सकत हे, तो कहीं न कहीं संदेश के रूप में ये पंडाल ला बनाए गे रहिस हे। बहुत अच्छा विचार। ओकर बाद 2018 के पंडाल ये है। 2019 के थीम ये रहिस हे। बहुत सुंदर, ऐसे लगत हे ताजमहल ला इहें खड़ा कर दे हो। बहुत सुंदर। एक कोशिश करथन, एक प्रयास करथन कि जनमानस ला, उरकुरा के समस्त हमर नगरवासी मन ला, आसपास के जो क्षेत्र के जनता हवय, ओ मन ला एक नया पंडाल, एक नया थीम दिखाए के कोशिश करथन। बहुत सुंदर, बहुत सुंदर, अति सुंदर। 2020। बहुत सुंदर, 2020 के। सबसे नीचे, हाँ। पीला कलर के पंडाल है, वो 2020 के। बहुत सुंदर। और ये कोरोना के वजह से 2021 के थीम ला हमन ये तो ऐसे किराया भंडार के माध्यम से बनवाए रहे हन। कोरोना के चलते हुए थोड़े से शासन के गाइडलाइन रहिस हे, ओमा ज़्यादा मिलजुल करके नहीं रहना है, भीड़ भाड़ नहीं करना है, इसे छोटे स्तर में, जैसे मैं कहा कैमरा उमरा लगाए वाले थोड़े से सिस्टम रहिस हवय, तो शासन के नियम आदेश के पालन करते हुए एक छोटे से एक स्वरूप बनाए रहे एला। और अभी फिलहाल आप देख सकते हो 2022 के थीम, जो कि साक्षात छत्तीसगढ़ महतारी के थीम एला बनाए गे हवय। बहुत सुंदर। संगवारी हो, भाई आप मन ला इंटरव्यू ले हन, बताइस हवय। नाम काय बताए रहे हो महोदय जी? सोनू वर्मा, नवीन सोनू वर्मा जी, बहुत सोनू नाम से जाने जाते हैं, नवीन कुमार वर्मा मोर रियल नाम। हाँ, दू ठा नाम है संगवारी हो, राम और श्याम। जैसे संगवारी हो, ओसने वो ओकर नाम डबल है, बहुत अच्छा लोगन के इंट्रोडक्शन ले हन तो बतात हे। अउ आप मन ला काय काय होथे, तुहू ल बताही। तो संगवारी हो, पहली आप मन ला दिखात हन दर्शक, जितना भी एमा के ये सदस्य है। और संगवारी हो, यहाँ का खास बात है, ये दुर्गा माता ल देखत हव, ऐसे लगत हे कि प्रगट हो गए माता ह। और ये कलाकारी जो है संगवारी हो, यहाँ खुद जो सदस्य है यहाँ के, ओकर द्वारा बनाए गए है। और माता जगदम्बा रानी के आशीर्वाद है कि एला बनाए के लिए कोई पेंटर कर सीखे जाए नहीं लगे है। माता जगदम्बा रानी ह खुद स्वयं ओला आशीर्वाद दे हे और काकरो करा बिना सीखे वह ऐसे प्रतिमा बनाथे। आप मन ला नज़दीक से दिखाबो, ताकि आप मन, कहिथे न संगवारी हो, काकरो बोले से नहीं समझ पाए और काकरो समझाए से आदमी बहुत समझ समझ कर, समझना ही एक समझ है संगवारी हो। समझाए के तरीका तीन प्रकार के होथे। कोई ला देखाए में समझथे संगवारी हो, कोई ला बताए में समझथे और कोई ला डिटेल में समझाए से समझथे संगवारी हो। तो आप मन ला दिखात हवन ये प्रतिमा ला, ऐसे लागत है कि एकदम माता हा प्रगट हो चुके है। संगवारी हो, ये हरे सर्वभूतेषु शक्ति रूपेण संस्थिता, नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः। जय जगदम्बा रानी, जय चंद्रघंटा, ब्रह्मचारिणी, शैलपुत्री, कुष्मांडा, स्कंद, कात्यायनी, कालरात्रि, महागौरी, बमलेश्वरी, दंतेश्वरी, बिलई माता, अंगारमती माता और हमर बंजारी माता, काली माता और पूरा नौ दुर्गा माता सब पूरा विराजमान हे। आप मन देखत हवा, बहुत जबरदस्त शक्तिशालिनी जगदम्बा माता। संगवारी हो, जब अति के अंत करे के लिए माता जगदम्बा रानी हा प्रगट होथे, तो ओला आप मन देखत हवा। या खुद के यहाँ के एक नन्हे कलाकार हे, ओकरो करा मुलाकात करवाबो। अब बहुत जबरदस्त प्रतिमा ला बनाए गे हे, जो आप मन देखत हवा। संगवारी हो, धीरे धीरे, धीरे धीरे यहाँ के जो पंडाल के दृश्य ह चेंज होथे। आदमी ला सुबह कन कुछ और दिखथे, रात म कुछ और हो जाथे। ओकर बाद संगवारी हो, रोज के अभी चेंज, अउ बहुत अच्छा दृश्य, जो कि आप मन कुछ सीखो संगवारी हो, कि हमर देखथन छत्तीसगढ़ के महतारी के आप मन पहली बार देखत हो। मैं हा आज मोर उमर हा जोड़े जाए 30 साल हो घलिस, 30 साल म हमन देखथन कि छत्तीसगढ़ महतारी के फोटो पंडाल म इसे पहली बार मैं देखत हौं। अउ मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ उरकुरा के श्री कृष्ण दुर्गा उत्सव समिति ला। आप मन जियो हजारों साल अउ हर साल उन्नति करो। अउ सरकार के तरफ से मैं निवेदन करत हौं, पार्षद महोदय, महापौर के तरफ से जो भी आप मन ला इनाम मिले, मैं ये कोशिश करत हौं, ताकि आप मन हमेशा कहीं ना कहीं आप मन के विचारधारणा बहुत अच्छा हे, जो कि कृष्णा दुर्गा उत्सव समिति मन के सदस्य के जितना कार्यकाल मैं देखत हौं, बहुत सुंदर नेक लागत हे। और पूरा भीड़ भाड़ के करथे संगवारी हो, ये बाहर के कारीगरी नहीं हे एमा, ये मन स्वयं के। अब कौन कौन, सोनू, कौन कौन एला जानत हो? हाँ, ये हरे मिथिलेश, हाँ, मिथिलेश वर्मा जी, जो कि पूरा सहयोग देने वाला और सबे कोई पूरा एमा के सदस्य मन सहयोग देने। का का नाम हे? अपन अपन परिचय बताओ भाई। ते कौन सा पद म मिथिलेश? आय? सदस्य। सदस्य, सदस्य संगवारी हो, सक्रिय सदस्य, जो कि हमेशा हर चीज म सहयोग देने वाला। का का नाम हे, कौन कौन सदस्य हे, थोड़ा है ना, अपन जय जोहार करके म, है ना? जोहार छत्तीसगढ़। हाँ, नाम का हे? मोर नाम हे संजू वर्मा। बहुत सुंदर। और मैं वैसे तो एमा सदस्य हूँ। बहुत सुंदर, बहुत सुंदर। हाँ, परिचय दो, परिचय दो, शर्माना नहीं हे, काबर रूबरू करवात हन हमन सब ला, ये चैनल के माध्यम से सबके में शेयर होही। हाँ, अपन अपन परिचय दो। हाँ, हाँ, परिचय दो, परिचय दो महोदय हो। पहली जय श्री राम दाबेली सेंटर। हाँ, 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 जय जोहार के पहली जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमन काबर छत्तीसगढ़ियन। हाँ, बोरे बासी नून चटनी के खवैया, हमर छत्तीसगढ़ के रहवैया, बोरे बासी अंगाकर रोटी, चीला रोटी, अइरसा रोटी, सुहारी रोटी, बरा रोटी, अउ तावा रोटी, बेलना रोटी, अउ मोट्ठा रोटी, अउ छत्तीसगढ़ में 36 प्रकार के रोटी खवैया। अउ कहावत हे संगवारी हो, छत्तीसगढ़िया संगवारी हो, जो भी मिलथे खा लेथन, रूखा सूखा हमन काकरो, हमला गरम चाहिए, ऐसे नहीं कहन संगवारी हो। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, एकरे नाम से कहे गए संगवारी हो। छत्तीसगढ़िया मन ज़्यादा नहीं रिसाए, खेती किसानी करथन संगवारी हो। अउ एक एक ठा दाना ला बिन बिन के हमन अनेक दाना बनाथन, अउ लोगन मन ला कहीं ना कहीं हमन अपन छत्तीसगढ़ म धान के खेती ज़्यादा करके लोगन मन तक, अउ हमन देश विदेश म भी पहुँचाथन अपन चावल के अन्न ला। त संगवारी हो, का नाम बताए हो आप मन? मोर खिलेश वर्मा। खिलेश वर्मा जी, आप मन सदस्य? हाँ, श्री कृष्ण दुर्गा समिति के एक सदस्य। बहुत सुंदर, बहुत सुंदर। हाँ, कोमल भाई हे, जय जोहार, उरकुरा के रहने वाला हे। अउ छोटे, आप मन कुछ नाम बता दे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, ऐसे करके हाथ ले। हाँ, बहुत सुंदर। एमा लगथे हमर छत्तीसगढ़िया, ऐसे नहीं, बहुत सुंदर। मोर नाम नीतीश वर्मा हे। बहुत सुंदर। मैं भी श्री कृष्ण दुर्गा उत्सव समिति के सदस्य हूँ। बहुत सुंदर, बहुत सुंदर। संगवारी हो, सब खड़े हे, भाई हा घूमे ला हे, आप मन घलो खाओ। बहुत सुंदर, बहुत सुंदर। विकलांग भाई हा ठेला भी चलात हे, बहुत सीख के बात हे। सरकार हा तो आजकल लोगन मन ला रोजगार नहीं दे सकत हे, मगर हमर उम्मीद हे कि कहीं ना कहीं हमन जुड़े हन, लोगन मन ला सेवा के जरूर मौका देबो और रोजगार देबो। आप मन के थोड़ा परिचय दहो काका। जय जोहार, जय छत्तीसगढ़ भैया। मैं समयलाल निर्मलकर, श्री कृष्णा दुर्गा उत्सव समिति के सदस्य हैं। बहुत सुंदर, बहुत सुंदर। संगवारी हो, सब एक दूसरे एकरा जुड़े हुए हैं और इतनी संगवारी मन सब, हाँ, संगवारी हो, इलेक्ट्रिशियन, अपन अपन परिचय दहो जी। यहाँ है ना, चैनल के माध्यम से यहाँ यूट्यूब। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम सोनी कुमार वर्मा हे। तो मैं सक्रिय सदस्य के रूप में काम करता हूँ। बहुत सुंदर, बहुत सुंदर। हाँ भाई, महोदय जी। हाँ, हाँ, परिचय दो। जय जोहार के पहले ऐसे हाथ जोड़ के, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, बहुत सुंदर, सक्रिय, है ना, सदस्य। जय राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं कैलाश कुमार वर्मा, बहुत सुंदर, बहुत सुंदर, सब बहुत सुंदर। एती, एती, इलेक्ट्रिशियन भाई, तो लाइट ला जला, लाइट ला जला, तब तो देखही आदमी। हाँ, संगवारी हो, यही लाइट ला जलाथे अउ कति ल फ्यूज करना हे, यही करथे। बहुत बड़े कलाकार हे संगवारी हो। मोरो घर में लाइट यही लगाए हे संगवारी हो, लाइट और कुछ कुछ सिस्टम ला। ना, परिचय दे एती, जय जोहार बोल। हाँ, हाँ, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ का नाम हे तेला बता दे। हाँ, बहुत सुंदर इलेक्ट्रिशियन हे और कलाकारी बहुत बड़े संगवारी हो। और एला काम दे कर आओ, तोर मोबाइल नंबर बता दे। हाँ, हाँ, 9131742959। संगवारी हो, एला इलेक्ट्रिशियन के कहीं भी जरूरत पड़थे तो एक फोन करे कराओ, आप मन ला जरूर सेवा के मौका दिही। और पैसा कौड़ी ला नगद देना हे भाई, उधारी नहीं करना हे, ठीक हे। बहुत आदमी यहाँ चिट्ठई करथे, काम करवा लेथे, पैसा कौड़ी नहीं दे, निवेदन करत हूँ। हाँ, आप मन के महोदय, जय जोहार, जय छत्तीसगढ़। पहली जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, नाम? गंगा प्रसाद वर्मा हे मोर। हाँ। मैं उरकुरा रहिथौं। हाँ। और ये दुर्गा चौक के सक्रिय कार्यकर्ता। बहुत सुंदर, बहुत सुंदर। आप मन के महोदय? हाँ, हो गया ना। संगवारी हो, अउ कौन कौन हे? हो गया आप मन के ये, हाँ, देखो, देखो। हाँ, हाँ। संगवारी हो, अभी चलत हे पूरा डेकोरेशन। हाँ, संगवारी हो, हमन ला पता चलिस हे कि यहाँ, हाँ, पहली परिचय दिही भाई, हाँ। जय जोहार। हाँ। मैं बलराम वर्मा, यहाँ सदस्य के रूप में हूँ। अउ पंडा रहिस हे कहिके सुने रहेन 7 साल ले आप मन ला। बहुत सुंदर, बहुत सुंदर। ये साल नहीं रह पाए हो, है ना? ठीक। का नाम हे काका? जय जोहार। जय छत्तीसगढ़। हेमंत कुमार साहू। बहुत सुंदर, बहुत सुंदर, बहुत सुंदर काका। तो संगवारी हो, यहाँ अब हमन मुलाकात करबो हमर वार्ड क्रमांक के पार्षद महोदय जी, जो कि लोगन मन के सेवा के लिए हमेशा तत्पर रहिथे, कहीं भी जाना रहिथे तो तुरंत वाला हे, मतलब इंतजार मत कर, हम खड़े हैं ना, ऐसे वाला हे। तो संगवारी हो, जाने मानो ये हरे उरकुरा के जबरदस्त नेता, और ज़्यादा काकरो कर बातचीत नहीं करे, जोला करना रहिथे ओला साफ साफ करथे, धोखाधड़ी वाला काम नहीं हे। जेकर नाम हे शरद साहू जी, और काम बहुत नेक काम हे संगवारी हो। मैं तो कुछ सीखा होगा बोलता हूँ, बहुत सारे पार्षद महोदय जी मन जाबे त मैं यहाँ हूँ वहाँ हूँ कहिके बोलथे, मगर कहाँ आना हे कि साफ साफ बात करथे। और संगवारी हो, आप मन के आशीर्वाद के अपेक्षा करत हन, दोबारा फिर मौका दो सेवा के लिए। तो संगवारी मन ला जय जोहार बोल दो साहू जी, जय जोहार। हाँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय दुर्गा माँ। तो आप मन श्री कृष्णा दुर्गा उत्सव समिति के कुछ सदस्य हो? जी। हाँ, संगवारी हो, शरद पार्षद जी हे, जो कि वार्ड क्रमांक 16 के पार्षद हे, और एकर ये जो आप मन पंडाल देखत हव, पूरा सहयोग हे, जो कि बड़े भाई ओकरो सहयोग हे, और बहुत ही अच्छा सब सहयोग लेथे और सहयोग देथे साहू जी हा। तो साहू जी, एला के साल होगे बइठारत? एला हमन ला करीब करीब होगे 12-15 साल। 12-15 साल। ठीक, ठीक, ठीक। यह बाजार चौक के संगवारी हो, शक्तिपारा, और बहुत अच्छा आनंददायी की जगह, आप मन ला वातावरण बढ़िया देखे मिलही। तो आप मन के दृश्य, ये जगह हा अच्छा लगिस हे साहू जी, ओकर नाम से यूट्यूब चैनल के माध्यम से मैं हा बहुत दूर से आ रहे हूँ, बहुत दूर के रहे हूँ यहाँ। मैं यहाँ के नो हूँ, मैं कसडोल के हूँ, मगर मैं इंटरव्यू ले के लिए सब जगह पहुँचत रहिथँव संगवारी हो। तो संगवारी हो, आज उरकुरा म 12 बजे रात के मैं इंटरव्यू लेत हूँ, तो आप मन के आशीर्वाद के अपेक्षा करत हूँ। इलाका ल देखत हव संगवारी हो, तो सुने रहे हो कल गरबा एकरा होही, ऐसे टाइप सुनत रहे हो। हाँ, कार्यक्रम के प्रारंभ कुछ रूपरेखा बनत हे। हाँ। तो फिर हो सकथे कार्यक्रम। बहुत सुंदर, बहुत सुंदर। तोर नाम बता बेटी, तो नाम बता दे। उर्पिता। हाँ, उर्पिता साहू जी, शरद साहू के बेटी हे, बड़े बेटी उर्पिता साहू जी। तो संगवारी हो, आप मन से बिदागरी लेथन। अब मोला नहीं चिन्हे हो तो आप मन ला, आप मन तो वैसे मोला जानता संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम। कर भला तो हो भला, जैसी करनी वैसी भरनी। कर्म प्रधान विश्व जब राखा, जैसन कर्म करथन वैसन फल चाखा। तो संगवारी हो, हमेशा आप मन सहयोग प्रदान करते रहो और जीवन ला आगे बढ़ाते रहो। और आप मन उरकुरा के श्री कृष्णा दुर्गा उत्सव समिति द्वारा आप मन सीख लो और अलग-अलग पंडाल बनावा। और हमन देखथन कलकत्ता के मन ही बनाए जानथन बोलथे, तो छत्तीसगढ़ में भी उरकुरा में एक से एक कलाकार हे, आप मन देखत हवा, बहुत सुंदर। तो संगवारी हो, बिदागरी लेथन चैनल के माध्यम से। तो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ करके बिदागरी करथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम, जय जय।